जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम और छोटे ले प्यार। तो अभी शाम के 4 बज गे हवय, है ना, और मैं, हाँ, आ गया हूँ नीचे। नीचे आए के बाद एती बर बर्तन साफ करके रखे रिहिस हवय, तो एती मैं अभी चाय चढ़ा दिए हवय। आए बर बहुत टाइम के आ गए हन, धनिया पत्ती तोड़ के लाए हन बाड़ी ले, और साथ ही कपड़ा मन ला सुखाते से मन ला, है ना। तो अभी काम चालू छे, अभी लाइट नहीं जलत हे, काबर के टाइल्स ला कटिंग करथे ना, तेखर लिए तो फिट करे होही मा, तो नहीं चालू होत हवय। और चाय चढ़ा दियो, चाय बनही, सब झन चाय दूँ, देखिए सब चाय, है ना। ओकर बाद फिर सब्जी के तैयारी करहूँ। टमाटर रखा है, धनिया पत्ती, मिर्ची काटहूँ पीटहूँ, यही मेर बैठे बैठे फिर एक मेर फिर बनाहा। टाइल्स वाइल्स ले दे, टाइल्स लगे था, चटई ले आहा, ऊपर में खाना खात रहेन त बिछा रहे त ना, फिर बिछा के तहाँ मेर खाना बनाबो, जल्दी से बनाहूँ, बना के ऊपर लेबो, नीचे ताला उला लगा देबो, काबर के नीचे में सोना नहीं है आज, कुछ काम नहीं है, सब आज ऊपर में सोबो। तो फिर सीधा सब खाना पीना सब ला धर के ऊपर में अपन जल्दी से बना के लेके जाबो, खात पियत रहिबो अपन कतको टाइम ले, खा पी के तहाँ सीधा सोतो। चलो फिर बाद में मिलता हूँ आप मन से। चाय ला दे देता हूँ सब झन ला बना के जल्दी से, अभी तो डबके नहीं इसे में, अभी चढ़ाए हूँ जस्ट। संगवारी हो, एती बर दे चाय डबकत हे, उफना गिस हवय, ओती बर चल दिना पापा ला लोअर दिए ला, तो थोड़ा सा उफना गिस हवय। और अदरक नहीं से, बिना अदरक के बनाए हमें। अभी जाथे बाजार, आज बाजार या सोमवार था, तो फिर लेके आही अदरक, तो फिलहाल अभी तो दे दे। संगवारी हो, एती काम चलते छे, ओमे टमाटर काटत हे, टाइल्स काटत हे, पूरा धुआं उड़ात रहे, तो प्लेन हे, टमाटर कटा गे हे, मिर्ची काटत हवं, कहूँ अभी अउ टाइल्स काटही तो ते दीदी बहरात हे मिलना, सब उड़ाए उड़ाए तेन मन ल। साड़ी मन ला देख के। एती बर साग भाजी आ गे हे, टमाटर हे, मिर्ची, गोभी, ए वीडियो बनाथव। एती सब साग भाजी मन हे, का का हे बताथव मैं आप मन ला। बरबट्टी, करेला, भिंडी, अदरक, फर वाले धनिया हे, एती तोड़ के रखे हव, लहसुन, भांटा, गोभी ओती रखा हवय। अउ मैं एती बर चढ़ा दिए हव टमाटर के फतका अउ दाल, अउ एमा अपन बर आलू डाल दिए हव। संगवारी हो, तो बस टमाटर डाल दिए हव अउ नमक डाल देथव, फिर एहा अपन गलही। अभी सुबह के बज गे हे 11:30, है ना। अउ हमन के नाश्ता पानी हो गे हे, खाना पीना भी बन गे हे। का सब्जी बने हे मम्मा? तुंहर घर का सब्जी बने? हमर घर तो अदौरी बढ़िया वाला बने हे, तुंहर घर का बने? एकर घर गोभी आलू बने हे ना मम्मा? तुंहर घर गोभी आलू बने? तोर दादी गोभी आलू बनाए तुंहर बर। तो मैं अपन बर बनाए हव अदौरी बड़ी अउ आलू के सब्जी, अउ अम्मा बनाए हे गोभी अउ आलू। ठंडा लगत हे कमरा मन म, नीचे वाले कमरा मन। तो पूरा टाइल्स लग गे सब म, दोनों रूम म टाइल्स काटत हे। मैं साइड साइड रोके नहीं थे, तो इधर पर टाइल्स काटत हे। तो आवाज आवत हे, मोर आवाज पता नहीं कितना पन आत होही। कैसे देखती है मम्मा, मैं वीडियो बनाती हूँ तो कैमरे को। त टाइल्स कटत होती है, ओकर बाद फिर ना काट ली वही साइड साइड में लगाही, और ओकर बाद ये ह तो सोवे नहीं लगथे मोला, धूप में मस्त सो रहिस हवय, और अभी पता नहीं सोही कि नहीं। फिर एला पकड़ाहूँ और मैं जाहूँ नहाए बर, मोर पानी गरम हो गया। आज मेरी बारी नहाने की, आज बाटू से तो पोछवाया है बस, पोछवा ओछवा के तैयार हो गए हवय। है ना मम्मा, है ना मम्मा, है ना अउ पूरा टाइल्स लग गे दोनों कमरा म, किचन म, अउ परछी भी लग गे हवय, है ना। बस अब साइड साइड ह बचे हे, अउ अंगना के वही दुआरी म लगवाबो हमन ह, तेन ह बचे हे अभी। ओकर बाद फिर पोताई होही, फिर सब सामान ला इकट्ठा फिर जमा के रखबो। जैसे अभी कुछ नइ करथन, नइ जमात उमात हवन, सब तिड़ी बिड़ी अस्त व्यस्त रखाए हवे। बाद म आराम से सब ला करबो ना मम्मा। एके बार बाल बाल कोन करही, बाल बाल कोन करही मम्मा? ती करबे, ती करबे। हाँ। ते तो कर डलबे सब काम ले ना। हाँ, घिसलबे कहिके लगवाइस हे दादू हा। मरियाही मोर बाटू कहिके। ओही म घिसल घिसल के लेंगही कहिके लगवाइस हे। हाँ, तो फिर एला काजर पाउडर अभी नहीं लगाए हूँ, काबर के अभी जागत हे ना, तो नहीं लगवाए, हड़बड़ हड़बड़ करही। एक भी लगाए नहीं, एती लेती, एती लेती, एती लेती, ऐसे होही। तो अभी नहीं लगात हूँ, बाद में फिर लगाहूँ एकर में मैं काजल पाउडर। और खाना पीना सब बन गए हवय, कंप्लीट हो गए हवय। अब बस नहाबो, है ना। तो बाड़ी में गरम हो गए पानी, बाड़ी में लेके फिर मैं ना नहाहूँ, है ना। और पूरा बाल अभी एकदम 10-10 रुपया हो गए। और ना झड़त हवय, सियान मन कहिथे के ना, जब लइका हुंकारू भरथे ना, तब बाल झड़थे कहिके, तब पता नहीं सही है कि काय, मोर एकदम झड़त हवय। कमेंट करके बताहा आप मन काय सच हवय। लइका हुंकारू भरथे त बाल झड़थे। मोर तो एकदम पूरा ठार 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 उखड़त हवय, पता नहीं बाँची कि नहीं। मस्त बाढ़ गे रिहिसे बाल ह, लंबा लंबा हो गे रिहिसे हवय। अब तेने काला सब झड़ रहा है मम्मा। हाँ, देखे। हाँ। तो चटरू मम्मा है, चटरू मम्मा, दिन में बात करते रहता है बस। खुद का तो बाल है ही नहीं, ये देख सकते हो गाइस, कितना बाल है इसका, ये दे छोटू छोटू सा। और मम्मा का भी बाल झड़ रहा है इसके कारण, मम्मा का भी, हाँ। आऊं, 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 आऊं। जितना बात करिए अगर करे ना, उतना बात करते हैं एकदम, है ना मम्मा? दीदी पे बात करता है तू, वो छोटी सी। का हो गया, बता दे तो, बता दे संगवारी मन ला, का हो गया बेटी? वो छोट बुद्धि का हो गया, बता दे तो। नहीं बतास, नहीं बतास तो मैं नहीं दिखाऊँ तोला। कैमरा ल दिखाता तो कुछ नहीं बोला, वो कैमरा से हटाता तो तो चलो फिर अब बाद में मिलता संगवारी हो आप मन से। एला मैं ह डायपर वाइपर पहिना देथव, सोही सीधा या, काबर के ना अभी ठंडी के दिन में ना दोनों टाइम पहिना देथव। काबर कि अब बार बार एक सुसु करथे, ठंडा के दिन में ज़्यादा सुसु लगथे लइका मन ला कहिथे, तो सुसु करथे तो नींद डिस्टर्ब होथे, तो सीधा डायपर वाइपर पहिना के सुताहूँ ना, तो इकट्ठा सुतही मस्त 2-3 घंटा। ना मम्मा, सोएगी कि नहीं? सोएगी कि नहीं, बता दे मम्मा, सोएगी कि नहीं? सोही, सोही, मोर बेटी सोही रे, मोर नानचुतिन सोही रे, यही छे सोथे। हम थोड़ी सोथन, ई तो सोथे अकेला। तो चलो संगवारी हो, अब बाद में मिलथन आप मन से। वीडियो कैसे लगिस से कमेंट करके जरूर बताहा, अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देव विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ बोलो, बोल ना बेटी, बोल दे एक बार।